सारे भाइयां नै राम राम भाई, मैं हूँ थारा देसी पत्रकार करमू, लाइव पड़ताल करांगे। राम राम भाई, राम राम। ठीक हो भाई? हाँ, बढ़िया। और करमू भाई, ठीक हो? बढ़िया, बढ़िया। हमारे दर्शकों नै भी राम राम। करमू भाई, राम राम है। राम राम भाई, राम। ठीक है करमू भाई। क्या बात। और सुना दे भाई। ये माल ठीक है। हाँ, बहुत बढ़िया। चलो, राम राम भाई। हमारे दर्शकों नै राम राम कर दो। राम राम भाई। राम राम भाई, राम राम। वो सोनू का मकान कित है? सोनू का मकान है, पता नहीं भाई। अरे भाई, आगे। माणस ठीक है, सुधार। हाँ, बढ़िया आदमी है भाई। एक नंबर का भाई, वो एक नंबर का माहौल चल रहा है, कभी कोई दिक्कत नहीं है। चलो, मैं बता दूं, उन्हें बंद कर ले भाई, टैप वो कर ले। चलो, फिलहाल मैं दिखाऊंगा राजकीय माध्यमिक विद्यालय शहर और गाम का होता है, ये तो शहर है। शहर है, शहर। और तो गाम में शहर वाली फीलिंग है। गाम का नाम में शहर है, शहर मालपुर। शहर मालपुर। हाँ, कतोड़ से है उसका, सोनू भाई का मकान। चौक पर है ना, है? पर है ना? हाँ। चल भाई, चल आगे चल। चौक भी है। अच्छा, हैं? भंगड़ा चौक। भंगड़ा चौक भी। चलो, तो सोनू मालपुरिया, जिस पे मतलब मैं बता दूं, मैं उसका लाइव पड़ताल करांगे। 84, क्या नाम है, मुकदमे, 72 जेलों की ट्रांसफर, 12 मर्डर और भाई 25 साल का जेल का तजुर्बा। कदे या पहला कट बताओ भाई, पहला कट उरान कर दे भाई, उरान कर दे, आगे नून कर दे, हाँ नून कर दे। अच्छा, शीशा में को दिखा दे तो, शीशा में को दिखा दे। ज्यादातर जो गैंगस्टर हो नी, उनकी कोठी का आगे पाछे तो, हाँ, या पाओगी। ये ना, ये तार दिखाई, रोकिए, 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 तार देख, ये बैरिकेडिंग हो रही है, देख क्यूकर। चल आगे चल, यो पाओगा। गले गले शेयर करते रहो भाई, लाइव पड़ताल करांगे। जो सोनू मालपुरिया है, उसने हठ योग छोड़ दिया और भाई नू कहे भाई, माणसां वाली जिंदगी में आ गया, शराफत की जिंदगी में आ गया, यो पाओगा। नू कर रहा है मोहित, शीशे ऊपर करो पहले तो, शीशे ऊपर करो। और तू सारी चीजें लेके उतरेगा क्यूकर, देख, ये ले, कैमरा के फ्रंट बनाए रख। भाई, ओ स्टेज साइड में ला ले, गाड़ी साइड में ला ले। चलो, चलो, आप पहुंच गए हो। एक बार इन्हें करवा दे भाई, म्हारे राम राम कर दे म्हारे दर्शकों नै भी। चलो, ठीक है। चलो, ये गाम के दृश्य, मैं नू कहूँ, दुनिया में कोई किते चले जाइयो, लेकिन अपने बालकां नै अपना गाम जरूर दिखाइयो है। तो गांव, और ये तो गांव का नाम में शहर वाली फीलिंग है, शहर मालपुरिया। तो राम राम भाई, राम राम। चलो, मन्ने एक बात अच्छी लगी भाई, इस गांव में अपनी वीडियो खूब देखने लग रहे हैं, इसका मतलब। अच्छा, अरे गेला गेला लिया, रफ्तार तरीके सुत्ती भाई। भाई राम राम। पहली ये तस्वीर में देखियो भाई, नुनु का आ रहा बोले, ध्यान ते देखो इस माणस नै। राम राम कर दे भाई। राम राम। पहचान लिया होगा? हाँ, पहचान लिया। अच्छा, अच्छा, भाई साहब, सोनू भाई। भाई, योग करण लग रहे हैं, 2-2.5 घंटे योग का टाइम है अभी तो। एक बार कह दो ना, नुको करमू भाई यार, कहिए एक बार। भाई, बड़े जाओ ना, आ जाओ। आ जाओ, देखिए। भाई साहब, राम राम। राम राम भाई साहब। हम बोला, इधर तुम कैसे आया? बोला, पाए, पाए। मैं तो मखा भाई। म्हारे दर्शकां नै राम राम कर। अच्छा भाई, राम राम भाई सारा नै। हाँ, किस साइड? अच्छा, चलो जी। मतलब जो हठ योग था, हाँ। हैं, वो छोड़कर इस योग पे आ गए। भाई, यू योग मैं करमू भाई जेला तै सीख्या था, मैंने बहुत आदमी तै सिखा लिया। और तू एक काम कर ले, हाँ। तू 10 एक मिनट बैठ जा, मेरा पूरा होना हो रहा है योग। मैं एक हम्बल रिक्वेस्ट करूं? हाँ, बता। हालांकि जब थारे पर गया तो रिक्वेस्ट वाले काम चल्या कोनी करता, लेकिन एक बात कहूंगा, हमारा लाइव चल रहा है। अच्छा। और आप 10 मिनट बाद कर लियो, अच्छा। मैं क्योंकि भांप भी कटवा लूंगा, चलो। क्योंकि नूने कहा रहा बोला, ओ, बोला फलानी चीज, ओ, कई बार नूने हो जा रहा भाई, छोड़ी कोन जांदी, जर्म से रह जाए। जो आपराधिक प्रवृत्ति वाले कीड़े हैं, किते भीतर बस तो नहीं रहे, उसकी पड़ताल कर लेंगे। भाई, कीड़े तो मेरे 25 साल जेला में सारे मर लिए, मैं बच के आया हूँ। अच्छा, हाँ, कीड़े मार के आ लिए? कीड़े काड़े सब मर लिए। ईब तो यह सलाह है, सब भाइयां नै भी यह देऊँ हूँ, भाई, अपने स्वास्थ्य बढ़िया रखो। और भाई, अपने परिवार का मान सम्मान, अपने कुल का, अपनी बिरादरी का, अपने समाज का। भाई, हम तो बस नू चाहवे हैं कि भाई, सब भाई अपने, चलो। सब तै पहले स्वास्थ्य। चलो, मैं बारी बारी ते सवाल पूछता रहूंगा। कीड़े भी मर लिए और कांडे भी काट दिए। हाँ जी, हाँ। कांडे भी काट दिए। हाँ, कांडे भी काट दिए। न्यू कहें, सोनू भाई के बारे में या भी चीज चला है, भला इन हाथां नै जुकर किसानां आली बात के बारे में मेरे कान घली थी कुछ बात, भाई किसान आंदोलन जो चल रहा है, इसने लेके सोनू नू कहे भाई, इन हाथां ने हथियार ठाणे छोड़े हैं, चलाने कोनी बोल रहे। भाई। मतलब जो किसान आंदोलन चल रहा है उसको लेके क्या कहना? किसान आंदोलन की नू है, अगर ये म्हारे किसान नू कह देंगे ना, अगर भाई और सब तै पहले बलि किसकी जाएगी, तो इन किसानां खातर सब तै पहले मैं खड़ा हूँ, ना मरण तै डरदा। और अपनी सारी इच्छा पूरी हो रही है। हाँ। मैं तो नू चाहूँ यू जीवन की तो इसी बढ़िया जगह लागे, जाणा तो सब ने करमो भाई। पर यू नू है कि पाछे तो लोग नू कहा भाई देखो माणस माणस ए था। हम तो इस लगन पर लाग रहे हैं। सब गलत वलत हम तो भाई नादानी थी, हो जा रहे दुश्मनी। चलो, ये आप मैं, क्योंकि देखो बचपन यार 55 तक आप पहुंच लिए, 54-55 साल आपकी उम्र है। हाँ। तो नू कहें भी जेल के अंदर भी आप गोल्ड मेडल लेकर आए योग में। भाई, मेरे पास पांच डिग्रियां हैं। अच्छा। हाँ, दो दिल्ली जेला की हैं, हाँ। तीन हरियाणा की जेला की हैं। और मन्ने कम तै कम भी घणे नहीं ना, 5-6 हजार आदमी तै योगा सिखाई। चलो, मैं योग के देखना चाहूंगा। पहले तो वो रामदेव नू वो पेट ने घुमा रहा है। हाँ। वो एक बार दिखा दो ना, वो रामदेव नू का मन्ना मना आवा ही हो। लो भाई, फिलहाल एक जो गैंगस्टर की अपराध वाली दुनिया तै उस गहरी दलदल तै बाहर लिए, फिलहाल ये दृश्य तो हम देख रहे हो, थोड़ा पीछे करके दिखा दे। ये देखो, इन्हें कौन सा योग बोल रहे हैं सोनू भाई? भैया, पेट की पेट ना घुमाओ योग। हाँ, निवाली क्रिया हुआ है। निवाली। हाँ। या जेल में सीखी थी? जेल में सीखी थी भाई। अच्छा भाई, और इसके अलावा कौन कौन से योग? बोलो, सूर्य नमस्कार। सूर्य नमस्कार देखो भाई, वो काम हो रहा है, बोला डॉन को पकड़ना बोला मुमकिन ही नहीं, नामुमकिन है। डॉन का पीछा तो बोला 11 मुल्कों की पुलिस कर रही है। तो फिलहाल सोनू भाई है जो बचपन तै 55 की उम्र में आ लिए और अपना आपराधिक ट्रैक रिकॉर्ड की बात सुन लो, 84 केस, 72 जेलों के ट्रांसफर, चार स्टेट की जेल, 25 साल का तजुर्बा और भाई कोर्टां के धक्के निरे, एक किस्म नू समझ लो वकील वाली जिंदगी हो रही है। तो हथियारां तै लगाव भी सोनू भाई? भाई, हथियारां का तो करमू भाई सा है। ये बाजी ने क्या हमने डिगा रखे हैं। हाँ। 10-12 माणस भी के बरा किसका अपना चौकसी तो रखनी पड़े है। हठ योग छोड़ के, क्राइम, मतलब जो अपराध वाला हठ योग छोड़या, फिर आप ईश योग पै गए, चार मेडल, पांच मेडल, पांच डिग्री आगी, फिर आप इब राजयोग की तरफ भी बढ़ गए। भाई, राजयोग तो करमू भाई, मन्ने तो करना नहीं। अच्छा जी। पर नो ही अपना जीवन इन बालकां के या थारी भाभी, अच्छा, है, जोत बत्ती लावा ही तो। अच्छा, अच्छा। भाभी जी घर पे हैं? हाँ, घर पे है भाभी जी भाई। और तड़के तड़के गंठे लेने जाती है। चलो, इब रस्सा कूद के दिखाऊंगा। ए भाई, रस्सी देख। ए लो, रस्सी देख और देसी देख, देसी देख बिना ब्रेक। क्योंकि देखो, आड़े का है सारा कुछ, अपराध है नहीं, आड़े तै पैदा हुआ है। तो जब जागो तभी सवेरा, देर आए दुरुस्त आए। अरे देखिए, आए क्या बात है। और देखो, पोता पोतियां आला रहा है, हो रहा है, दोता दोती आला हो रहा है सोनू भाई। और एक और बात बता दी, जो मेरे पे इनपुट हुआ उसकी पुष्टि कर लेंगे। सोनू भाई, नू कहें दिसंबर का योग बड़ा बैठा है, मेरी जो पड़ताल है वह भी दिसंबर में है, सालगिरह है वह भी दिसंबर में है, जेल तै जी भी रिहाई हो वह भी दिसंबर में है, और आज की पड़ताल भी दिसंबर में है, और ब्याह भी दिसंबर में हुआ है। जेल में ब्याह होया? हाँ भाई, जेल में होया था। अच्छा, अच्छा। ब्याह तो के था करमू भाई, इसा है। आदमी जो समझे जिम्मेवारी ही। अच्छा, अच्छा। ये भाई था बड़ा, नरेश नाम था, पुलिस में था। हाँ। चंडीगढ़। भाई, एक आधी कुर्सी आड़े ले आओ, बैठे जावांगे। ये तो बैठे जो, एक बार शीर्षासन तो करके दिखा दो। हाँ। क्योंकि मैं, देखो, इस लाइन में बहुत से बालकां का दिमाग रुझान हो रहा है अपराध की तरफ। उन हम बताए दें भाई, लास्ट में शीर्षासन करना पड़ा है। यू देखो, सोनू भाई ने शीर्षासन कर लिया और गात ने खोल कर रखा पूरा। ये देखो, भीतर छर्रे छुर्रे जा रहे हैं? ना भाई। अच्छा, बच रहे हो? गोली लगी जरूर थी, पर शरीर तो दूर दूर रही है। हाँ। उन्होंने कहा, बाल बाल बचे। हाँ। बाल बाल बचे। बाल बाल। अच्छा, उसके बाद देखो, एक अपराधी के बारे में जिब तू तो कर नहीं दियो योग, आ जा, जा, तू तो हाँ, ना, मीडिया योग करवावांगे आपको। मीडिया योग। मीडिया योग। तो जो भाई ठट्ठा करे। बाकी रामदेव तो नाराज हो सका अपने ते। उनको करमू ने योग छुटवा दिए। चलो, मीडिया योग कर लिया, मीडिया थेरेपी कर लिया, मीडिया योग कर लिया। यह भी तो थेरेपी है। ये भी थेरेपी, बिल्कुल। मैं नू कहूँगा, क्योंकि जब अपराधी कोई हुआ है सोनू भाई, उसके पास एक किस्म तो एक पूरी डिग्री, डिप्लोमा हो जाए, तजुर्बा हो जाए, और ट्रैक रिकॉर्ड देखा रहे भाई, ट्रैक रिकॉर्ड के है। बिल्कुल। आपका जो ट्रैक रिकॉर्ड रहा, अपनी जुबानी बताओ कि आपने, मतलब, कौन सी फतेह हासिल कर रखी है? भाई। हालांकि ये चीज पूछने की कोनी, लेकिन मैं इसलिए पूछ रहा हूँ क्योंकि आप उस दलदल तै बाहर आए हो। और बहुत से बालकां की सोच इसी हो रही है भाई, जणो हम भी अपराध में जावां, तो उन्हें लेके के कहोगे? फतेह की बात नू है, छोटे भाई करमू। म्हारी वीडियो देखो हो? हाँ, देख्या करो। आवा मजा? हाँ, बिल्कुल बढ़िया, एक नंबर का। फिर ठीक। तो ना तो मेरे यार अपना ये खंडवा खंडवा बांध का अपनी परंपरा ही चला रखी, तू न्यारा ही दिखे है। भाई अपना देखो धर्मू भाई और मैं, हाँ। हम तो अपना देसीपणा ने बढ़ावा दे रहे हैं। बिल्कुल, बिल्कुल। भाई, म्हारे भाई का एक हादसा हो गया था, मर्डर हो गया था गांव में। जी। बड्डे का। एक की भाई डेड बॉडी दिल्ली से आई थी, मैं था जेल में। अच्छा। मैं तो ना तो भाई के अंतिम संस्कार में शामिल होया। अच्छा। ना माँ के में होया, ना बाबू के में होया। मेरे तो नहीं भाई, इन जेल वाले ने मतलब कि दाग की भी परमिशन दी, या मेरे भाग में नहीं थे भाई उनका। अच्छा। हाँ। तो उस टाइम मतलब जब भाई का मर्डर हुआ, उस तै पहले कोई अपराध करके था आप जेल में थे? भाई देखो, ऊतपणे तो मैं शुरू ते कर दूं था। अच्छा, हड़बैदी तो था। हड़बैदी तो मैं था ही। हाँ, हड़बैदी भी करे, योग कर ला रहे। भाई, योग का तो ऐसा ही भी भाई, शरीर ठीक रहेगा तो हम अपने बालकां ने एक चीज संभालेंगे। पूछ लूं मैं, देखो अपराधी कई ढाल के होने, कर असूल की बात होवे। हाँ, बिल्कुल। हर चीज में असूल की बात आवे। कुछ जगह अपराधी की बात करूं तो बलात्कारी भी हो जी हैं और उन पर 420 के भी चल रहे हैं। आपने कौन कौन से चले, इस तरह की चीजें तो बचे के भाई, मेरे पे तो एक 420 और एक बलात्कार, 420 और ये बलात्कार छोड़ के मेरे पे तकरीबन सारे मुकदमे हैं। और सारे? हाँ। बोला, और कोई रहे नहीं, ये आई? हाँ, एक देशद्रोही का नहीं है, ये मेरे उसे नहीं है मुकदमे सुकदमे। भाई। अच्छा, मैं एक बार बता दूं, आपने एक ताज़ा जानकारी दे दूं, 7,500 लोग लाइव देखने लग रहे हैं आपने इस टाइम, और आपकी एक एक बात नोटिस करेंगे। बहुत से बालक हैं जिनके दिमाग में नू है, भाई हम भी सोनू मालपुरिया ढाल बन जा। सोनू आज बैठा है 55 की उम्र में, आपने को बचपन में मैं हड़बैदी रहा हूँ, तो उन्होंने कहा, "बोला, फलाना धकड़ा चोरी छोड़ सके, हेरा फेरी कौन छोड़ा?" बीच बीच में कुछ जागे जागे। सब तो छोटे थे घर में। बढ़िया पर उनका बाबू पटवारी था। जिस तो भाई बड्डे थे, जिनसे तो कुछ मांगू था खर्चा दे दे थे। वो तो रहे थे लाड प्यार में। माँ अपना बालकां ने ले जा खुआ प्या दूं था, वो अपना वो है बात, वो है गिरोह बन गया फिर। वो गिरोह बन गया। फिर भाई हालात ने हालात ने की बात थी भाई। मैंने तो अड़ते करमू भाई अपना घर गुर सब कुछ बेच के मैं तो अपनी बेबे के रहा कर दे बालक। अच्छा। तेरे ते एक बात मैं खोल दूं। खोल दो। ये जो मेरे बेटे हैं, ये बड़े भाई के बच्चे हैं। अच्छा। मन्ने तो एक बार जुकर अपनी परंपरा है, लत्ता उढ़ाण वाली देसी प्रथा में होया करे। मन्ने तो कोर्ट से मांगी थी कि भाई मेरी नूर नू परंपरा है हमारी हिंदू रीति रिवाज में, भाई उनने छुट्टी कोई ना दी। वो हाई कोर्ट ने लिख दिया भाई इसने गुड़गांव और जिन सी जेल में है उससे में शादी होगी। तो उसमें आपकी भाभी मना कर सके थे आप तो, या फिर इस तरह की कोई बात थी? हालांकि क्रांतिवीर फिल्म थी जो, उसमें वो नाना पाटेकर नहीं कहा, "एक कलम वाली बाई, एक दिन के लिए हमारे घर की बहू बनेगी क्या?" तो जब सोनू की बात आई तो सोनू ने इस चीज को स्वीकार करना जरूरी समझा या भाभी की तरफ से बात? भाई, ना तो भाभी की तरफ से, ना क्यां की तरफ से। सिचुएशन के हिसाब से। छतरीपन वो ही हो है जो अपने परिवार को सही दिशा दिखावे, सही चाले, सही सिस्टम रखे। तो मैं रिकॉर्ड की बात कर रहा था, मतलब जो आपका नू कह रहे बोला गब्बर का इलाका, सोनू मालपुरिया का इलाका कौन कौन सा होया करता? सोनू मालपुरिया ना, हालांकि आज तो आप अवार्ड लेके बैठे हो, जेल की तरफ तै गोल्ड मेडल लेके बैठे हैं सोनू भाई योग में, तो आपने आपराधिक जो आपकी गतिविधि आ रही, कौन सा इलाका में ज्यादा आ रही, किस किस तरह के अपराध आपने कर रखे थे, मतलब वो थोड़ा मेरे पे भाई यू जहर से लिकड़ जाएगा बाहर। यूपी, हरियाणा, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड। अच्छा, अच्छा। मेरे पे पांच स्टेट के मुकदमे थे। मतलब उत्तराखंड की पहाड़ी भी नहीं छोड़ी? हाँ, पहाड़ी भी। वो पुरानी फिल्मों में एक डायलॉग नहीं आ रहा, बोला माल लेकर के काली पहाड़ी वाले मंदिर के पीछे आ जाना, इस तरह के फोन फान होया करते? हाँ जी, तो फोन थे कोई ना हमारे टाइम में तो। ये तो हम जेल हम चले गए जी, आए हैं। नू कहा सोनू जेल में भी नहीं टिक्या, जेल में तो जेल में भी फोन भी रखा करते थे भाई, हमने तो जित आदमी दुखी देखा ना। अच्छा। मान ले किसी को गेल्या अन्याय हो रहा जेल में। अच्छा। आपा तो अफसरा गेल्या भी लड़ लिया दे। अच्छा, जेल में भी अन्याय हो जाता? अरे भाई, जेल की तो तू बुझ जाए ना। अच्छा। मतलब कि इतना भुंडा भ्रष्टाचार है। अच्छा। हाँ, मतलब कि जो भी सुपरिटेंडेंट भी जो गुड़गांव की जेल है, मतलब गुड़गांव की जेल में सिफारिश लुआ कर मेरे सामने 20-20, 30-30 लाख रुपए दे के बदली हो है। मतलब तमने नू लागण लग गया भाई, म्हारे तै बड्डे अपराधी तो ये बैठे। हाँ भाई, म्हारे तै बड्डे तो हकीकत में बताऊं, ये राजनेता और ये जेल वाले। अच्छा। हाँ, ये हैं बड्डे अपराधी। ये बड्डे हैं। हम तो करके भोग तो ले हैं। इनने तो भोगण का भी खतरा कोई ना मेरे बेटा, इनका तो सारा तो सौदा सरकारी। अच्छा, कदे कदे सोनू भाई नू भी आई भाई सामने आपने मौत खड़ी दिखी हो और मन में भय हो गया हो भाई सोनू आज तो तू गया? हाँ भाई, मेरे गेला कई हादसे हुए। तीन बै तो मेरे पे अदालत में पुलिस हिरासत में गोली चल ली, बम भी फेंके मेरे पे। अच्छा, अच्छा। हाँ। ये 25 जनवरी 2000 की बात है। मैं अदालत में, बल्कि मेरी सुरक्षा में तीसिया मुलाजिम रहा करदे। अर भाई इंस्पेक्टर डीएसपी की ड्यूटी रहा करदी। मतलब कि अदालत से मैं पेश होकर निकला ना, तो मेरे पे गोली चली थी छाती पे धर के। अच्छा। और वो सारे पुलिस वाले मन्ने छोड़ के भाज गए थे। हाँ, वो चली कोन्या। अच्छा, वो चली। वो हट के चलान लग गया ना, वो फिर चल पड़ी जब मन्ने उसका धक्का धुक्का मारा। बस उस दिन तो मन्ने तो डरना दिया था छोड़। अच्छा। मैं तो जी वो, मैं बचा ना, उसके बाद मेरे पे दो तीन हादसे तो कस्टडी में हुए हैं। अच्छा। हाँ, रोहतक होया मेरे पे बम फेंक्या। अच्छा। और अच्छा। पुलिस के बीच में गोली चली, पर कोन्या लगी। भाई, मन्ने तो जब शुरू का हमला होया ना, मैं तो उस चीज तै नू समझ गया था, भाई, जिसकी आणी है, जिस टाइम आणी है, उसकी उसी टाइम आणी है। डरण डारण तो कोई फायदा नहीं। ये मान ले, पुंजर दिया बैठे रहो हम। हाँ। अरे भाई, मतलब कि वो डरण की कोई वो नहीं, जिसकी टाइम पे आएगी ना, उसने कोई नहीं टाल सकता। अच्छा, एक चीज सोनू भाई, मन्ने सुणन में, जो आपराधिक उसमें चला जावे, और आप पर तो तजुर्बा चोखा हो गया, मेरे ख्याल से तीसियों साल का हो गया, 30 साल का तजुर्बा हो गया। कौन सी सन में आ गए थे क्राइम में? मैं भाई, मेरा मुकदमा तो देखो 86 में लग गया था एक। अच्छा, शुरुआत को करनाल। बोहनी कौन सा मुकदमा था हुई थी? बोहनी थी भाई, चक्कू चक्कू राखूं तो पिस्तौल पस्ताल। अच्छा। जिब ती मारया मुरया तो था नहीं को। वो हाँ, नया नया अपराधी जाग्या था बीच। हाँ, बाबू मन्ने तारीख पे लेके जा रहा था। अच्छा। 10 एक तारीख पे, उस टाइम वो टाडा टूडा बेरा न्यू उग्रवादिया का सिस्टम था। अच्छा, अच्छा। 85-86 में जो उग्रवादी, 84 में होया था इंदिरा गांधी मरी, 86 का मुकदमा है। तारीखां में 86 तै जाण लागे थे। हाँ, 86 फिर मेरा बाबू लेके जा रहा था मन्ने। अच्छा। वो फिर 5-7 महीने में कर दिया था बरी। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर मेरे पे लग गया भाई 92, सन 92 में। अच्छा, अच्छा। मुजफ्फरनगर। हाँ, हाँ। फिर 92 तै मैं 93 में फिर सोनीपत रहा, और भाई 26/11/94 से तो मैं कंटिन्यू जेल में ही था फिर। अच्छा। हाँ। भाई पाँच चार दिन झूठे ला दिए। हाँ, ला दिए। कुछ पार्टीबाजी में वो पुलिसिया दे के वो बल्ला लिया, वो भी पीट दे दे कहीं पर तो। पीसे दे के छूटना पड़ा था। भाई फिर पंचर पे देखे पाछे फिर मैं कहूँ फ्री में तो पीटण में कोई फायदा है नहीं, कुछ करे ले मैं। तो क्या, मतलब, कौन सी सन में फिर बाहर आए आप? भाई मैं आया हूँ 17 दिसंबर 2018 ने। तो 84 में तो कितने मुकदमे रह रहे हैं? कोई मुकदमा नहीं भाई, मैं तो सरकार ने, क्लीन चिट। हाँ, हरियाणा, दिल्ली सब ने मतलब कि नू कह के छोड़ दूँ, कागज है मेरे धोरै। अक भाई, ये भी इसकी सजा पजा सारी पूरी हो गई है। मन्ने तो कदे कही नहीं, मैं जब थारा पेटा भर जाए जब छोड़ दियो। तारीख इतनी भुगत ली होंगी सोनू भाई, मतलब एक किस्म का अंदर वकील तो बन गया होगा, एक भीतरे भीतरे एक वकील तो पैदा हो गया हाँ भाई, देखो डिग्री तो है कोई ना। हाँ, और वकील तो कम कोनी। वकील, म्हारे वाले वकील तो नू कहा करदे, मैं कहूँ, मखा जी, वा फलानी एप्लीकेशन लो, बोला, तू लिख ले, उससे पे बहस कर लेंगे। अच्छा, अच्छा। म्हारे वकील तो मेरी एप्लीकेशन पे बहस करया करदे। तो अपराध की भी पीएचडी कह सकूं, क्योंकि 30 साल का आपका रिकॉर्ड है। हाँ भाई। तो अपराध में आप इतने टाइम रहे, क्रिमिनल उसमें, मतलब गैंगस्टर, आपका एक गैंग भी रहा, कितने टीम, कितने सदस्य हार दी? भाई, बण्या जाए थे, जुड़्या जाए थे, मर्या जाए थे, छुट्या जाए थे। हाँ, ज्वाइनिंग होंदी रहा हार दी। हाँ। एक आधे के तबादले करते हार दे, एक आधे ने सस्पेंड भी करे हार दे कि नहीं? नहीं, सस्पेंड के, सस्पेंड तो वो लाइन ऐसी थी, कुछ तो पुलिस मार दे, कुछ दुश्मन मार दे थे। जो दो चार बचे हैं, वो अपना करके खा रहे हैं। तो आपने 12 का लगभग मर्डर करे? हाँ भाई, मेरे पे 11-12 मर्डर हो गए। अपहरण, लूट, डकैती, चोरी, मतलब कि सारे डाल के मुकदमे। 420 में डकैती मानते रहे? 420 तो एक 420 हुए। हाँ, धोखाधड़ी। धोखाधड़ी। अच्छा। हाँ। मतलब उसतै बड्डी करी? हाँ, ना, धोखाधड़ी। हाँ, मतलब कि भाई सारे काम करे। डकैती किस टाइप के लोग आंदे? डकैती तो दो चार भाई थे अपने, वो करया करते, कदी भी जगह किते को बैंक बुंक में तो ले जा रहा, को पीसे पैसे, टोयोटे में तो भाई कितने ले होते, फरार थे। ये पीसे तो अपना कितने कितने, वही बात है, दो जने लाई गाड़ी बैंक का, जो सा भी ले गए, उसके खोस लिए। अच्छा, आम तौर पर जिस लाइन में आप चले गए थे, गांव में बड़ना औखा हो जाए, गांव में आणा मुश्किल हो जाए, गांव वाले की सुननी पड़े हैं और गांव वाले टोंट भी मारे हैं, उसका आप सुधरण की सोचते हो, गांव वाला कोई टोंट मार देंदा हो, ये बनागा यू समाज सेवी, ये बनागा यू योग वाला, बोला इतना वो कर दिए, रच दिए रचने। और ये मतलब उन चीजां की भी दिमाग में रहंदी होगी भाई, के सुनने मिली होंगी। मैं करमू भाई, इन चीजां तो बहुत ऊपर उठ लिया। अच्छा। और रही बात गाम की, मैं तो नू कहूँ इस गाम ने जितना साथ मेरा दिया ना, मेरे हिसाब में गाम गुआंढ ने और अपने गाम में किसी का नहीं दिया होगा। मतलब मैं 14 साल, अरे घुमा दे जी। 14 साल मेरा परिवार मेरी बेबे का रहा गुआंढ। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं 2009 में छूट के आया, वहां से मेरे को पुलिस ने घर से उठाकर गिरोहबंदी ला दी। हाँ, हाँ। घर से उठा के। अच्छा जी। और भाई, फिर मेरे जो गांव थे यहाँ, 10-12 गांव के सरपंच लोग इकट्ठे होकर मेरे वो गुआंढ गए हैं। भाई, उनने फिर हांगा लाया, आईजी, डीजी, मतलब कि मुख्यमंत्री, मंत्री, सांसद, सब तो मिले। गाम गेला हो लिया? हाँ, गाम गुआंढ भी गेला हो लिया। अच्छा। फिर भाई, मैं तो छुट्टी काट के चला गया। फिर यो गाम जाकर पहले मेरे तो गुड़गांव जेल पर गया, 250-300 आदमी मेरे गांव के। भाई, हम परिवार ने ओड़ा गाम में ले जाएंगे और उनने ओड़ा बसावेंगे तमने, आड़े तमने कोई नहीं बसण देगा। आड़े यू सारी रिकॉर्ड है, पुलिस तेरे ने नुए पहले के डाल के तो झूठे फूटे फिर मुकदमे ला देगी, जो गरीब लाया है। हाँ। तो भाई, वो तो गाँव ने भाई सारे जाकर मेरे तो परिवार ने ल्याकर आड़े सरपंच बना दिए। अच्छा, सरपंच। और भाई, यू घर घर है ना जो देख रहा तू, हाँ, हाँ। यू भी गांव वाले ने बना के दे रखे। अच्छा, गांव ने गिफ्ट करके है। गांव ने भाई, तू बस घर से, मतलब कि इस गांव का अपने पे तो ना, मतलब कि सात पे तो कहा अगर जन्मा की, पर हम तो नो बताओ, 700 जन्म भी अगर, मतलब कि इनका शान उतारना चाहूँ ना, मेरे इस गांव का शान नहीं उतर सकता। मतलब वो डायलॉग नहीं बोला, तूने क्या सोचा था, गब्बर तुझे इनाम देगा? लेकिन गब्बर तो इनाम दे दिया गांव वाले ने। हाँ भाई, गब्बर को इनाम दे दिया भाई। मैं तो अच्छा, मैं देख रहा था ना, सफेद झंडे लग रहे हैं, आत्मसमर्पण के नहीं आ रहे, जो युद्ध, हाँ, हाँ, हाँ। लड़ाई छिड़ रही है और वो सफेद झंडा ठा ले कोई, नो भाई, मैंने आत्मसमर्पण कर दिया। भाई, हैं? कर्मो भाई। आ जाओ पंडित जी, राम राम। आ जाओ जी, आ जाओ। ये हमारे पितृ देवता हैं। अच्छा, अच्छा। जो हमारा हरियाणा में सबके हुआ करे, तो हमारे पितृ देवता है भाई। हमने यहाँ मतलब कि इनने हम बसा रखे हैं। और भाई हम तो तड़के उठ कर जोत बत्ती चलो, इतनी बड़ी दलदल में तो बाहर लिकड़ रहा सोनू भाई। और कई बार न्यू सोचा रहे भाई, न्यू ने कहा रहे को जोहड़ का सहारा खड़े था और किसी ने धक्का मार दिया, वो उसमें पड़ गया, वो मरण ते बचण खातर हाथ मारण लग गया। सारे बोले, "रतन तो तिरण आ गया।" बोला, "न्यू बताओ, धक्का किने मारा था? धक्का किने मारा था और काढ़े किसने हो?" भाई, वो और बताओ। धक्का मारण वाला भी जीवे है। अच्छा। और भाई फिर काढ़े तो इस गांव ने, इन भाईचारे ने हूँ मैं ना। मेरा तो कर्मू भाई साहब, मेरे तो जो जेड़ा आलू गंठे खाए ना, आलू टमाटर, हाँ। मेरे घर क्या बता, मेरे वहाँ भी नहीं पुगा हूँ। ठीक बात। अच्छा। हाँ, मतलब क्या बात, देसी घी का शौक? देसी घी का के वैसे भी मेरे सामने तो बेरा ने कितना सौदा की ओड़ा भी मेरे धोरै जेला में जितने भी गरीब गुरीब भाई और भाईचारा था, सबका मैं खुद बना के खुआया करता। अच्छा, जेल में भी भाईचारा चल रहा है? हाँ भाई, बिल्कुल भाईचारा चल रहा है, भाईचारा सब जगह चल रहा है। जेल में कई बार गले पकड़ लें एक दूसरे को, ओड़ा भी गैंग बन जे। भाई, मेरे तो 25 साल काटे। इब तेरी या टीवी है, चल रहा है, तो इसमें सारा सौदा देखते भी होंगे। 10,000 लोग, 10,000 तो ऊपर लोग जुड़ रहे हैं। मेरा किसी ने ना, आज ती मेरा को गिरेबान पकड़ नहीं पाया मैंने। अगर भाई मेरा बटन भी टूटा, अभी तू देख ले, लड़ाई इतनी बड़ी लड़ाया मैं। और यो एक्सरसाइज भी करो। हाँ भाई। क्या बात, किसी बात का भय मानो? अरे भाई, तो नू हमने देख के कम, ये नू बुड्ढे ने देख के शर्मा जाओ, बालक शर्मा जाओ। मेरा शरीर सेट रहा। हाँ, नु को भाई इसने देख लो ना, आप, हैं? इन्हें भाई, इन्हें सिखा दूं। हाँ। ये मन्ने देख के भी शर्मांदे कर ले थोड़ा थोड़ा। हाँ। और भाई मैं तो कर्मू भाई नू एक हूँ, जितना भी तेरे भाईचारा, जितने तेरे जुड़ रहे हैं ना, इन तो सब तै नू एक हूँ मेरे भाई। योग एक ऐसी चीज है, एक मतलब कि पढ़ाई छोड़ दे, पर योग ना छोड़ दे। करो योग, रहो निरोग। रहो निरोग। लेकिन हठ योग ठीक नहीं, जो आपने 25-30 साल करया। ये तो एक उम्र होया कर कर्मू भाई, ये अच्छा। मैं 54वें साल में लाग गया। हैं, तो मतलब कि ये तो एक 25 के की अलग सोच हो है, 30 के की अलग हो है, 35 के की अलग हो है, 40 पाछे तो आदमी का सिस्टम मतलब कि अपने आप इतनी सोच आ जाए कि समाज में कैसे जीना और कैसे रहना है। चलो, या भी एक आपकी खुशकिस्मती है, इतनी बड़ी गहरी दलदल और खाई में तै, इतना बड़ा आपका क्रिमिनल रिकॉर्ड है, उसके बाद भी आप मेरी देसी पड़ताल में जिंदा क्रिमिनल। हाँ। इब तो क्रिमिनल नहीं कहवांगे, क्योंकि इब तो भाई अपना उसमें आ गया। तो यो भी एक मतलब वाह है खुशकिस्मती। बिल्कुल ये भाई। तार तूर भी ला रखे चुक करते हैं, कैमरे ला रखे हैं। भाई, कैमरे भी ला रखे, इब नू है, वो पुलिस पालिस में सुसरा को के बरा की साहू लाना दे दे। मैं कहा, भाई, मैं तो ये कैमरे रे, मेरे तो जिंगा, मैं तो अच्छा। हाँ, अपनी ये तो तरफ से। ज्यादा ला रखे हैं भाई, कदे खामखा को झूठी बात बना दे अपने पे। हाँ, झूठी बात बता दे। और आड़े म्हारा कड़ा बड़न का, आड़े तो भूतां तै घाट डरे, हमारे तो फालतू डरे, हमारा बेरा नहीं है लोग। अच्छा, आपने को सर्वसम्मति ते सरपंची मिली। हाँ भाई। अरे आपने वो हठ योग छोड़या, फिर शारीरिक योग पाए, राजयोग पाए गए, तो इब नु कहें भाई पार्षद वाली लड़ाई भी। हाँ भाई, जिला पार्षद 9 नंबर वार्ड से करमू भाई, हमने अपनी तैयारी कर दी है तेरी भाभी की। तैयारी के न्यू कहे भाई, सोनू तो न्यू छुट्टी दे रखी भाई, कोई खड़ा हो के दिखा दियो। नहीं, इस तरह की बात तो नहीं? अरे नहीं, नहीं, ऐसा नहीं, नहीं, इस तरह की बात तो नहीं। बताऊं, वो चीजें करमू भाई 30 साल के पहले की हैं। अच्छा, अच्छा। ईब तो देखो जो पुराना जब है तो इधर पुराना जा, पुराना जा। हाँ, हाँ जी। 30 साल से पहले की हैं। इब तो हमने इतना ज्ञान है, हम तो इसी शिक्षा ही कोन देवे किसे ने कि भाई मार पीट, ये चीजें अपने है ही नहीं। मतलब आपां तो ना शांति से योग करया और परिवार का पालन पोषण करया, और भाई थारे बरगे भाई आ जा ठीक टाइम पर, चाह पानी इज्जत हो जा, तो आप तो भगवान तो नहीं माना, मान सम्मान बचा रखा है। भाभी जी घर पे हैं? भाभी जी घर पे। पर घर पे तो आई कोनी लगे। अरे कित गई तो? वो भगवान के पैर पकड़ रखे उन्होंने तो। सरपतनी। सरपतनी। चलो, ले भाई, एक बार दिखा दो दृश्य सामने। अरे आवे के? श्रीमती सुनीता दूहन। तो उनते बात करेंगे। बुलाइए अपनी माँ ने, एक बे करमू। बुला भाई। हाँ, उस पर बात है, बैठो आप दोबारा। हाँ। जो आपके पोते पोती हैं, द्योता द्योती हैं, वो क्या क्या कर रहे हैं, क्या कुछ करवा रहे हो? भाई, छोरा छोटा है सुमित, वो तो जा रहा है यूएसए कैलिफोर्निया। अच्छा जी। उसको तो हो गए 2.5 साल। हाँ। और वो बड़ा यू रहा अमित। अमित। इसने एक पोता दे रखा है मेरे तर, एक पोती। ये दो आ गए इनमें, तो अमित कौन सा है? यू अमित है, यू काका का लड़का है मेरा। हाँ, ये गाँव का। हाँ, ये भाई है, चाचा, सगे चाचा का लड़का। मैं भी स्कूल तो लाइव करता चल रहा था नी, तो कुछ बालक मिल गए, मैंने पूछू था, वो बड़े मतलब न्यू कहने बोला गजब का माणस है। मैं पूछ का है नी, अच्छा। मैं देसी पड़ताल करूंगा तो बाहर तक पूछा मैं। वो कह रहे थे, बोला ना भाई, एक नंबर का माणस है। एक चीज और है, आप उस चीज तक खाई तक लिकड़ का आए हो तो आपने, क्योंकि आपके ऊपर मैगजीना में भी खूब आर्टिकल आ लिए, मीडिया में भी आ लिए, तो मेरे भी दिमाग में थी, मैं भी जाऊंगा एक बार देखांगे, देसी पड़ताल में बेरा पटेगा। ना, बिल्कुल। हैं, कदे दूर के ढोल सुहाने लग जाओ। मैं भी तन्ने फोन में देखूं था। चलो, अच्छा, कुछ बालकां के दिमाग में नू रहो है भाई, हम भी सोनू मालपुरिया बना, या हम भी इस तरह का करें। कदे वह भी नू कहने लग जाए, भाई सोनू ने 30 साल आपराधिक काम करे, हम भी 30 साल पाछे सुधर जाएंगे। पहले नु को तू तड़ा 50-100 लठ खा के देख लियो, उठे जाए तो बन लियो, ना उठे जाए तो अपने घर ही रह लियो भाई, के बेरा के तकलीफ आवे है। मतलब लोह का सिर और पीतल का पाछा होना चाहिए। पीतल का पाछा होना चाहिए भाई। और नू के, हाँ, हाँ। इसा आसान हो तो फिर पुलिस के करेगी? छाती में काले होने चाहिए। काले होने चाहिए। आदमी बताऊं, अपराधी वही बनता हकीकत में करमू भाई, जिसके पास कोई रास्ता नहीं होता। हाँ। उसके पास दो ही रास्ते होते हैं। मरता क्या नहीं करता? मरो। राम राम जी, राम राम। भाभी जी, राम राम। आ जाओ भाभी जी। ना, आप उरा ना आओ, मेरा 16 हाथ का नहीं। उधर बैठ। आ जाओ। चलो, मैं तो ये पूछ रहा था भाई साहब ने बार बार, मैं भाभी जी घर पे हैं? हाँ, कौन सा देवता ने खुश करके आए हो? देवी माता ने। आई पूछा भी। राम राम कर दे। हाँ, कर दो राम जय कर दे बेटी। ये पोती है भाई। पोती है, क्या नाम है इसका? इसका भार्गवी नाम है जी। अच्छा, चीकू का है जी। तो मैंने कहूँ था, ये भाई साहब तो 55 में भी बचपन के दिखे हैं, और आप भी कर लिया करो योग याग। जी, मेरा चोट सी लागी थी, रीढ़ की हड्डी, मेरे गोडे में गैप हो गया था। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो अब तो काफी आराम है, पर मैं योग नहीं कर सकती अब। पहले थोड़ा सा उरान कर लो, थोड़ा सा उरान कर लो, ये बस। हाँ, योग तो आप देखो, इनका तो है शारीरिक योग, आपका है राजयोग, ये राजयोग है। सरपंची वो तो जी, मिल गई गाँव वाला का, भाईचारे का दिया ओड़ा है। को मेरा कुदरती भाग में थोड़ा था। हाँ। तो ईब आगे नु कहें भाई, जिला परिषद की उसमें भी? हाँ जी, 9 वार्ड से तैयारी कर रहे हैं जिला परिषद की। तो जैसा सहयोग आठों गांव तो मिल रहा है, ऐसा ही मिलता रहे तो देखो। बन जाएगी बात सी? हाँ जी, बन जाएगी। और नु सुन में रही से महीना में सालगिरह भी है आपकी? हाँ जी। हाँ भाई, 10 दिसंबर ना है। अच्छा, जब जेल में जो शादी हुई थी? जेल में हुई थी भाई, गुड़गांव में। अच्छा। हाँ, बताऊँ। 10 दिसंबर। 10 दिसंबर। आज 3 है नी? 2, हाँ। अच्छा, एक बहुत बड़ी बात है, आज का दिन ऐतिहासिक भी है, क्योंकि आज है 3 दिसंबर और आज चौथा चरण की मुलाकात किसाना का जो नेता है, किसान नेताओं की सरकार के प्रतिनिधियों की बात होगी। और किसानी को लेकर के पूरा, मतलब, हाँ, पूरा हाईवे जाम है। गए थे। हैं? आप भी गए थे? गए थे। तो आज इसलिए भी वो है, तो के लगा अपने सरकार की नीत में खोट है? अगर आप भाई किसान ऊं उछल रहे हैं, के लगा? भाई बताऊं, देखो, किसानों का जो सरकार में है ना, 58% जो भी इनको मिलता है, वो किसानों से मिलता है। टैक्स टूक्स, धन दौलत जो भी सरकार ने मिला है, क्योंकि किसानों से सारा सौदा जुड़ा हुआ है। ये मान लो ट्रैक्टर की फैक्ट्री है, तो किसाना के, हाँ, हाँ। वो भी तो किसानी में आ जाए हैं। भाई, और ये खार बीज और ये जो मजदूरी, ये सारे मतलब तकरीबन सौदा किसानी से संबंधित हैं। और ये भाई, इब आज की तारीख है 3, अगर आज का फैसला हो गया ठीक है, ना मेरे तो आठ गाम हैं। अच्छा। करमू भाई, आठ गामां का मैं खड़ा हूँ। आठों गामां ने बटले करके? आठों गामां ने बटले करके, पाँच पाँच चार चार आठों गामां ने भर कर भाई, मैं तो अगर आज फैसला नहीं हुआ ना, हम भी कूच करेंगे 2-3 दिन, हम भी अपने किसानां खातर ला के होंगे, हमारे भाई हैं हमारे भाई, अगर हम ए नहीं आगे होंगे तो फिर कौन आगे होगा करमू भाई? भाभी जी, आप क्या कहना चाहोगे किसानों को लेकर के? किसानां के लिए ये है कि भाई, किसान को इसका हक मिलना चाहिए। इसकी आवाज के ऊपर सरकार ने ध्यान देना चाहिए। किसान तै सारी, हर 36 बिरादरी का किसान तै भला हो, चाहे गरीब हो, मजदूर हो, कोई भी हो, हर बिरादरी का इसी तै भला हो है। जब यो ही मर जाएगा तो फिर जीवित कौन रह सकेगा? अच्छा, इतना तकड़ा रिकॉर्ड है सोनू भाई का, और कदे कदे आपने नू भी महसूस हो है अंदर तै, अक भाई मेरे तो नू कहूँगा भाई एक अपराधी की बहू है और फलाना ये धकड़ा वो, इस तरह की कुछ आवे दिमाग में? नहीं जी, बिल्कुल नहीं आंदी। हमारे लिए तो सबसे, मैं छाती ठोक के यही कह सकूँ हूँ कि ये तो बुरा बखत तो पता नहीं किस में आ जाए। भाई, म्हारे लिए तो एक भगवान के दर्जे के हिसाब, मेरे बच्चा का, मेरा मान सम्मान हर तरीके का, जैसे समाज में एक किसी ढाल का भी म्हारे ऊपर वो नहीं आण दिया। आपको स्वीकार भी करे है, आपके पति का तो मर्डर हो गया था। हाँ जी। चलो, सोनू भाई, क्योंकि बहुत सारे बालक की, खासकर जो खुरापात है जिनके दिमाग में, और मैं कहा करूँ, छोटी सोच और पैर की मोच दोनों खतरनाक है यार। हमारी वीडियो देखो। हाँ जी। हैं? बिल्कुल देखते हैं। कल एक जना मिला मन्ने, नू बोला, "भाई करमू भाई, एक सेल्फी।" मैं, "क्या था?" बोला, "भाई मेरी बहू तेरी वीडियो देखे है।" मैं, "तू कौन देखता?" बोले, "मैं भी देखूं, पर तू बहू का नाम क्यों ले?" तो मैंने यार हम तो दोनों देखते हैं, मेरे बच्चे भी देखते हैं, मेरे हस्बैंड भी देखते हैं। हाँ जी। चलो सुनो भाई, सुनो ध्यान से। आप कितना अपराध में चले जाइयो, कड़ी चले जाइयो, लेकिन उस दलदल में, चाहे तो उस दलदल में आप उस दलदल के कीड़े बनकर रह जाओगे, उस गटर के कीड़े बनकर रह जाओगे, या फिर लिकड़ आओगे। लिकड़ना है तो सोनू मालपुरिया ने समझो, लिकड़े, मतलब मर्डर भी होए इन पे, और भाई 84 मुकदमे भी चले, 72 ट्रांसफर होए, इनमें भी ट्रांसफर हुए हैं। हाँ भाई, वही साधन। नौकरी में तो ट्रांसफर सुना यार, इनमें भी। करमू भाई के है, मान ले हम जेल में है, और कोई नया बंद होकर आवे, ओड़े उन पर रुपये ठगे हैं। इबे का तो गरीब आदमी, उसको पहले टेंशन, उसके घर वाले मुलाकात पे फिर बता दे, "मेरे पे तो पीसे मांगे हैं, दियो जी।" अच्छा। ये वो घर के बाहर परेशान, ओड़े भीतर वो माणस परेशान। भाई, मैं उनके बीच में आ जा रहा था। वो अफसर फिर मैंने के करे? तजुर्बा था? मेरा तजुर्बा था। सब नू कहते, "भाई, कोई तेरी कोई हेल्प करेगा तो सोनू पे जेल में, उस तै करवाओ।" वो मेरे धोरै आ जा, भाई, म्हारी इसी इच्छा थी, भाई, हम तो नू कर यार, जिसके भी काम आ जाए ना, चाहे वो किसी भी चीज में आ जा। भाई, फिर अफसर आके मैं खटकू तो उठा के उधर तो उधर बदल देते। हाँ, भाई, अब बखायद है, इसने उठा के तो काट दो। यूं इनके कान में फूंक मारेगा, हाँ, हाँ। हैं, और इन्हें समझा देगा, भाई, ये असली अपराधी तो। हाँ, हाँ। चलो, फिलहाल एक चीज हम फिर भी कहेंगे, देखो, जब पुलिस की बात आओगी, मैंने खाकी के बारे में कई बार बोल्या है, जो भ्रष्ट खाकी है, वा जो एक क्रिमिनल हो है, उन्हें सुधार तो सके है, लेकिन जब उसने वो यूज करने लाग जाए अपराधी ने, अपराधी के कांधे पे, और बंदूक तो के कहेंगे, अपराधी के कांधे ने यूज करने लाग जाए पुलिस, तो वो अपराधी जब लिकड़ना भी चाहोगा नी, उन्होंने कहा, "अरे बोला, रांड तो रंडे पकड़ ले, रंडुए भी टिके।" तो या चीज भी हो जाए, अपराधी जब अपराध तै लिकड़ना चाहे, तो शायद कुछ भ्रष्ट पुलिस वाले जो उसके माध्यम तै पीसा खाण की आदत हो रही है, वो लिकड़न कोन देंदे। या बात सोनू भाई भी कहे। भाई, इसे पुलिस वाले भी देखे हैं मैंने, जो जेल का, थाने का पानी भी नहीं पींदे, पानी अपने घर तै लेके आवे हैं। अच्छा, यूं सिर्फ तनख्वाह पे। मतलब, वो किसी का कोई बंदी नू कह दे ना, पानी प्या दे, तो पानी की बोतल अपनी लेके आते हैं। ऐसे ऐसे पुलिस वाले ईमानदार हैं जो। ईमानदार हैं। ईमानदार भी हैं। हाँ। और जो भ्रष्ट हैं, वो क्या करें? वो तो बस, वो तो जो कोई तो बुझ जाए ना, अंदर झाड़ा लेंगे पहले तो। झाड़ा ले, मार मार गरीब आदमी ने पिट पिट कर पी ले होड़े। ये बहुत वो। मतलब कि इतने लठ मारा, अगले तो नू ये कहना पड़ेगा, "अरे ओ भाई, जो कुछ बेच बाच के तू आड़े दे जा, मेरा आड़े जी निराशी हो रहे हैं।" हाँ। अच्छा, ये देखो, हूँ तो क्योंकि जो राजनीति है नी, समाज नीति बिना राजनीति नहीं चलती। बिल्कुल जी। क्योंकि पार्षद की लड़ाई लड़ोगे आप, जिला पार्षद की, हाँ जी। तो उसमें और थोड़ा वो दायरा बढ़ाना पड़ेगा। समाज के बारे में कितना तजुर्बा हो गया, लोगों के बीच में जाओ हो और सुधार की बात आओगी जी समाज को, उसने लेके कोई गतिविधि या कोई स्पेशल रही है आपकी? हाँ जी, 30-40% तो बिल्कुल सामाजिक तरीके का ज्ञान हो गया है। जैसे सबसे ज्यादा तो समस्या है ना गांव में यही होती है, किसी की बहू परेशान कर रही है, किसी की बेटी परेशान है, किसी के ये झूठे मुकदमे हैं। नालियां की है सप्लाई, किसे के डोले नाक्यां की है। 40% तो ये समस्या हर गांव में। हाँ। एक मेरे गांव में नहीं है, ये पूरे हरियाणा में ही है। 60% ये विकास की बात है। ये विकास तो जैसे सरकार जैसा ग्रांट देगी, जैसे ये विकास नै कई बार टोया पांदा, टोंदे तो रहो हम भी विकास नै, पाए जे, पाए जे। अर विकास पावै तो राह भूल्या पावै। उन्नै पूछां हम तो, अरे विकास है, बोले, राह भूल रहा हूँ, मन्नै राह नहीं पा रहा। भाई, सारा सौदा काम में ऐसा हो रहा है। मान ले, अब सरपंच नै भी ग्रांट लेणी है ना, छोर जो तो ओड़ै भी रिश्वत देणी पड़ै। इब तो नू देख ले, अक भाई, सारे तो बेरा नहीं, मेरे तो समझ में नहीं आता, कुकर काम चल लगा इस देश का। वो मैं कई बार कहा करूँ, सोनू भाई, भाभी जी, आप भी सुनियो ध्यान तै, मैं कई बार कहा करूँ, भाई, एक रिश्वतखोर नै पकड़न खातर जी विजिलेंस जावै है, वो विजिलेंस रिश्वत लेकर रिश्वतखोर नै छोड़ै है। इस तै बड़ा तो के हो सकै है? बिल्कुल, बिल्कुल। हैं? बताओ किस इस तै बड्डी गड़बड़ के हो सकै? घल्लूघारा है यो। घल्लूघारा। हैं? चलो, फिलहाल हम तो एक ए बात कहवांगे, ठीक कौन पै ना चालो, ठीक क्यां पै चालो। और मन्नै सोनू मालपुरिया के बारे में सुण्या था और मन्नै आज नजदीक तै भी एहसास करया है, भाई, इननै अपणे जीवन को बदल्या है। और आज ये 55 तै 55 में आ गए और नू ना कहा उत्तर की पड़ताल, इस देसी पड़ताल में एक चीज लिकड़ के आई, वो अपराध आली गहरी दलदल का कोई फायदा नहीं। उस जिंदगी तै बाहर ही आए, अपने आप को बदल्या, पांच डिग्री आई, गोल्ड मेडल लेकर आई है जेल में तै और योग के, और जिसमें कि मतलब वा न्योली क्रिया जो देख रहे थे, वा तो रामदेव तै भी बेस्ट कर दी थी। मन्नै देख रहा था, कैमरा मरा ही है। तो फिलहाल इस देसी पड़ताल में एक ही चीज लिकड़ के आई, भाई, अपराध में कुछ नहीं धरया। आप अपनी मानस जन्म जब मिल्या है नी, तो इस जिंदगी नै, बोले, जिंदगी जीणी चाहिए शान तै। और एक चीज और है, ईब जो ये थोड़े असले उसले देख रहे हो नी, इन ईब ये तो सिर्फ वाए बात है, एक बारी भाई वाए बात है, जरूरी हो गया, इनके के बंद की है चीज, लेकिन इनके भीतर का आपराधिक कीड़ा मर लिया। और थम भी जो ये दर्शक लाइव जुड़ रहे हैं, एक आधा के दिमाग में नू हो नी, भाई हम नू कर देंगे, नू कर देंगे। एक छोटी बात है, एक तो शब्द हो कोई बात नहीं, और एक नू कर देंगे, नू कर देंगे, उसे टाइम कांड हो जाए। कांड हो जाए। हो जाए नी? मैं 8 पढ़ रहा था भाई। 8वीं में तो मैं जेल में गया था। मन्नै 10वीं भी करी, 12वीं, बीए। मन्नै जेल से ही करी है पढ़ाई। जेल से? हाँ। अच्छा, जेल में पढ़े? जेल में पढ़ा। मतलब, भला इस जेल की सजा काटने को क्या नाम दें? सीख्या कुछ? हाँ भाई, बहुत सीख्या। शरीर को मेंटेन करना सीख्या। गरीबों दुखों के, जो अंदर इतने दुखी आदमी जाते हैं, उनके दुखा का बेरा पटा। समाज की सारी, जो समाज की बुराई है ना, वो सारी जेल, हाँ, जेल में चली जाए हैं। हम उन चीजों से नू सीख्या भाई, इनने ये गलती करी, इनने ये गलती करी, तो भाई अब सारी चीजों का इतना ज्ञान हो रहा है भाई, हम ना तो गलती करें और ना भी हम किसी गलती को सलाह देवें। हाँ, ना करण दो, मतलब, ना करण दे। ठीक बात। हाँ। चलो, बहुत अच्छा लाग्या जी मन्नै थारे बीच में आके। और थम जो सर्वसम्मति तै सरपंच बन गए आप, हाँ जी। तो म्हारी भी शुभकामनाएं हैं। उसके सर्वसम्मति तै जिला परिषद भी बन जाओ। देखो जी, आपकी दुआ है। फीलिंग तो आई। इस समाज की है, आठों गांव की है, मेरे गांव की है। जैसा सरपंच में सहयोग था, उस तै भी है ना, बढ़ चढ़ के मिल रहा है। इनका शान तो हम कदे तार नहीं सकते। बिल्कुल, बिल्कुल। एक जीरो पै तो हीरो बनाए हैं इनने। बिल्कुल, बिल्कुल। समाज बना कैसे बन सके थे? अपने मन की तो दुनिया हीरो है, दूसरे के मन की हीरो बनना है ना, बहुत औखी चीज है। चलो। और जैसा संकट हमने झेला है, हर बंदा नहीं झेल सकता। इतने दुख दरिद्र के भाई, जो भी संकट हो, सारे समाज में हमने झेले हैं, हर तरह का। तो मैं ये कहूँ कि और किसी ने ऐसी मजबूरियां का सामना ना करना पड़े, जैसा मेरे परिवार ने करया है। इसमें तै भी समाज ने काढ़े हैं दलदल में तै। समाज बिना कुछ नहीं, जो कुछ है समाज तै है। चलो, बहुत बहुत धन्यवाद इस खास सुलगती लाइव देसी पड़ताल में मेरे गेल जुड़े। और सोनू मालपुरिया भाई के बारे में जो मैंने सुनी थी, उन सारी चीजां की मैंने पड़ताल करी। और घणखरी बात इब्बे मन्नै वो लग गए भाई, कुछ भाप भीतर रह रही होंगी, फिर दोबारा आऊंगा तो वो भाप कढ़वा लेंगे। भाई, वो भी भाप कढ़वा ले, मैं तो तेरे तै और एक रिक्वेस्ट करूं मेरे भाई, छोटे भाई। बोलो भाई। ईब जो ये किसानां आला चल रहा है ना, ईब तो तू सारा आंगा आड़ै ला दे। ला रहे हैं, मैं धर्मू जमा जी ला। आप वीडियो देखते? हाँ, देखूं मैं। हाँ, पर आंगा नहीं ला रहे। और मैं आज कोई फैसला नहीं हुआ है ना, हाँ। तो भाई कल परसों ना फिर मैं भी अपने टोल गेल्या पहुंच रहा हूँ। हाँ, अपना कुछ सेवा करेंगे। किसान रेजिमेंट। किसान रेजिमेंट। चलो, कर दो। हाँ, ठीक बात है। हाँ, उनके ऊपर टिक रहा है सारा सिस्टम। कर दो शेयर। फिलहाल इस देसी पड़ताल में जो जो मेरे गेल जुड़े हैं, इस वीडियो ने बाद में भी देखते रहोगे, जो शेयर करते रहियो। बहुत बहुत धन्यवाद। मैं हूँ थारा देसी पत्रकार करमू। जय हिंद, जय हरियाणा, जय जवान, जय किसान। ठोको शेयर, शेयरिंग का धुम्मा ठा दो भाई। राम राम भाई, राम राम भाई। सारे